एक बै झंडू एक होटल में गया अर मैनेजर तै बोल्या, "ला फटाफट खाणा मंगा दे, ना तो झगड़ा होगा।" मैनेजर नै खाणा मंगा दिया। खाणा खाए पाछै झंडू बोल्या, "फटाफट कॉफी मंगा दे, ना तो झगड़ा होगा।" उसनै कॉफी मंगा दी। कॉफी पिए पाछै झंडू बोल्या, "ला इब मैं चालूं सूं, ना तो झगड़ा होगा।" मैनेजर बोल्या, "क्यों भाई, झगड़ा किस बात पै होगा?" पट दे झंडू बोल्या, "मेरी गोज में पीसे कोन्या।" एक बै स्कूल में मास्टर नै झंडू तै एक सवाल बूझ्या। झंडू नै उसका जवाब नहीं आवै था। वो अपणे धोरै बैठे स्टूडेंट तै धीरे से कान में बोल्या, "ला भाई, इस सवाल का के जवाब होगा?" उसका दोस्त बोल्या, "अरे मास्टर तो गधा है, किम्मे भी कह दे।" मास्टर उनकी गुपचुप सुण कै अर बोल्या, "अरे तू इसनै के बतावै सै, इसनै सब बेरा सै।" एक बै झंडू मुंबई घूम के गाम में वापस पहुंचा तो गाम के लोगां नै घेर लिया our new बोले, "भाई झंडू, न्यू बता, मुंबई किसी सै?" झंडू बोल्या, "भाई, मुंबई तो अच्छी सै, पर उड़ै की सरकार बहुत कंजूस सै।" एक जणा बोल्या, "क्यूकर भाई?" बोला, "उड़ै एक ड्राइवर की तनख्वाह बचाण के चक्कर में बस के ऊपर बस धर के चलावै सैं।" झंडू नै अंग्रेजी बोलण का बड़ा शौक था, पर उसनै तीन ए शब्द आवैं थे, यस, नो अर thank you. एक दिन वो एक पार्क में बैठा था, उड़ै एक आदमी की चाबी खो री थी। उस आदमी नै आकै झंडू तै पूछ्या, "भाई, तन्नै मेरी चाबी मिली के?" झंडू बोल्या, "यस।" बोल्या, "ल्या दे तो फेर।" झंडू न्यू बोल्या, "नो।" इतनी सुण कै उस आदमी कै गुस्सा आ गया अर उसनै झंडू कै थप्पड़ मार्या। थप्पड़ लागते झंडू बोल्या, "thank you." एक बै झंडू की घरआली भगवान की पूजा करते होए अर प्रार्थना करण लाग री थी कि हे भगवान, मेरी उम्र भी मेरे पति कै लाग जा। या बात झंडू सुणन लाग रह्या था। न्यू बोल्या, "देख कितनी स्याणी सै, भगवान तै न्यू कह सै अक मेरी उम्र भी मेरे पति कै लाग जा, ताकि या जवान रही रह अर मैं बूढ़ा हो जा।" एक बै झंडू विदेश चल्या गया अर धोती बांध कै उड़ै शहर में हांडण लाग रह्या था। पाछै तो उसकी धोती खुलगी, उसनै ध्यान नहीं दिया। एक अंग्रेज देखै था, वो उस धोरै जाकै बोल्या, "What is this?" झंडू उसकी टाई नै पकड़ कै बोल्या, "What is this?" अंग्रेज बोल्या, "This is my necktie." पट दे झंडू बोल्या, "This is my back tie." झंडू की शादी बहुत बदसूरत अर काली लड़की गैल होई। शादी के टाइम वा लड़की घणी जोर-जोर तै रोण लाग री थी। जिब घणी वार रोते-रोते होगी तो झंडू तै नहीं डट्या गया। वो उसतै जाकै बोल्या, "ला बावली, तू क्यूं रोवै है? ला रोणा तो मन्नै चाहिए जिनके घरां भूतणी जागी।" एक बै झंडू बाजार में सामान लेण गया। उसनै सामान लेकै अर लाला जी ती 500 का नोट दे दिया। लाला जी उस नोट नै बड़े ध्यान तै देखण लाग्या। पट दे झंडू बोल्या, "लाला जी, इस नोट नै कितने ध्यान तै देख ले, इसमें गांधी जी की जगह कैटरीना कैफ ना दिखै।" एक कर्नल के घरां पार्टी होण लाग री थी। झंडू जवान भी उड़ै जा रह्या था। जिब पार्टी खत्म होई तो कर्नल नै देख्या, झंडू अपणी गोजां में दारू लकोण लाग रह्या था। वो छोह में आकै झंडू तै बोल्या, "ला जवान, ये क्या है?" झंडू बोल्या, "सर, आपके ऑर्डर का पालन कर रह्या हूँ। आपनै तो कह राखी सै कि जिस दुश्मन नै हम मार नहीं सकते, उसनै कैद कर लिया करां।"